मन ना आठ घोड़ा के, मतलब आठ घोड़ा के बनाथन संगवारी। तो welcome back to my channel दोस्तों, संगवारी हो, आज मैं जाने वाला हूँ भाई ईंटा भट्टा रचई करे बर। संगवारी हो, हमर पड़ोस में बुलाए हे मोर बुआ, तो ईंटा भट्टा मतलब रचे ला अभी ईंटा भट्टा बना ला अभी संगवारी, तो मैं अभी जाने वाला हूँ। जस्ट अभी भात खाने के बाद मैं जस्ट निकलने वाला, अभी मैं घर में हूँ संगवारी, आप लोग देख सकत हो ऐसे टाइप के नजारा। तो चलो संगवारी, वीडियो में आखिर मस्त बनो भैया, वहीं जाके आप मन ला मस्त दिखाहूँ संगवारी हो। तो संगवारी, मैं हर पहुंच गए भैया, जहाँ ईंटा भट्टा रचथन वहाँ। संगवारी, आप मन देख सकते हो, बहुत सारी ईंटा है संगवारी, इस साइड भी है ना, और इस साइड भी बहुत सारी ईंटा है संगवारी, बहुत सारी ईंटा बनवानी संगवारी बुआ मन है। तो हमारे रचे ला आगे हम संगवारी हो, मस्त ऐसे वाला। आप मन देख सकते हो, मोर पीछे में जो लाइन लाइन ऐसे दिखत है ना संगवारी, हमन काली बनाए संगवारी, ऐसे टाइप के नजारा हरे। और हमारे बुआ ने संगवारी बाद में, थोड़ी देर बाद में दिखाहूँ संगवारी हो। तो चलो संगवारी, अपन वीडियो में मस्त बने रहो भैया, हमन कैसे टाइप के ईंटा भट्टा रचबो संगवारी, कैसे टाइप के ज्वाइंट करबो, चल दिखाहूँ संगवारी हो। तो चलो संगवारी, कंटिन्यू रखथन वीडियो ला मस्त और झकास वाला भैया। तो संगवारी हो, हमन ईंटा रचे चालू करेन भैया, मतलब भट्टा बनाथन संगवारी, ऐसे टाइप के हरे भैया। हमन आए ना अभी दोपहर होगे संगवारी, भात वात खाए के मस्त आए ना एकदम तबाही वाला। ऐसे टाइप बनाथन संगवारी हो, ऐसे तो मोला ज्यादा बना ला आए नहीं, लेकिन फिलहाल कोशिश करथन, हमर बुआ के मारे काय करे बनाथन भैया, घसरे वसरे मत, अच्छा से पके कथा है ना। ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी, हमन ऐसे बनाए हैं, आप मन देख सकत हो, ऐसे बनाए हैं। और हमारे साथ में आलू मन गए संगवारी, आलू निधि दिखन, आलू मन दिखा, आलू है, आलू निधि साथ में है। तो हमन बनाथन अभी ऐसे टाइप नजारा हरे, हमन ना आठ घोड़ा के, मतलब आठ घोड़ा के बनाथन संगवारी। अब ऐसे अभी तीन घोड़ा ला मतलब ऐसे बनाथन। ये साइड बहुत सारा बाचिस हे बनाए बर, और ऐसे टाइप नजारा हरे। लाल लेकर दिखा। तो संगवारी हो, अभी नजारा ऐसे टाइप के हरे भैया, अभी होगिस शाम संगवारी, 5 बज गिस और हमन छुट्टी करेन संगवारी हो, और मोर साथ में जो रहिन ते मन घर जाथे संगवारी, आप मन देख सकत हो साइड में जाथे है ना। और संगवारी हमर ईंटा भट्टा इतना रचे करेन संगवारी, आप मन सुबह में देखे हो संगवारी हो कि इतना नहीं रचे रहे, इतना रचे नहीं रहेन भैया। अब तीन घोड़ा सेट करेन, आप मन देख सकत हो, एक दो तीन है ना, ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। त चलो संगवारी, वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो, मिलबो हमन अगले वीडियो में। तब तक ले आप सबको जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।